जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं ललित साहू। प्रदेश म काली 1 नवंबर ले समर्थन कीमत म धान अउ मक्का के खरीदी शुरू करे जाही। ये धान बिसाय के काम ल बिना बायोमेट्रिक के करे जाही। ये संबंध म राज्य के खाद्य सचिव ह कलेक्टर मन ल पत्र जारी कर दे हे। चुनाव आयोग ह छत्तीसगढ़ के संगे संग पांच ठन राज्य म विधानसभा चुनाव के पहिली हरेक मतदाता मन ल हिंदी, अंग्रेजी अउ स्थानीय भाषा म मतदाता मार्गदर्शिका दे के घोषणा करिन हे। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली चरण के मतदान लकठातेच चुनाव प्रचार ल तेज कर दे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 2 नवंबर के कांकेर म चुनावी सभा ल संबोधित करही। प्रदेश म विधानसभा चुनई के तहत दूसरइया चरण बर 1219 झन अभ्यर्थी मन ह 1985 नामांकन पत्र दाखिल करे हे। नामांकन पत्र दाखिल करे के आखिरी दिन काली 1245 ठन नामांकन पत्र दाखिल करे गिस। आज ए नामांकन पत्र मन के जांच करे गिस। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई बर आदर्श आचार संहिता लागू होए के बाद अब प्रवर्तन निदेशालय मन डहार ले 38 करोड़ 34 लाख रुपया ले जादा के अवैध पइसा अउ जिनिस जब्ती करे गे हे। कांग्रेस विधायक चिंतामणि महाराज ह आज भारतीय जनता पार्टी म शामिल होगे। अंबिकापुर म भाजपा के प्रदेश प्रभारी ओम माथुर के मौजूदगी म ओमन ह पार्टी के सदस्यता ग्रहण करिन। देश ह आज लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती मनावत हे। ए मौका म ओमन ल श्रद्धांजलि अर्पित करे गिस। आज के दिन ल राष्ट्रीय एकता दिवस के रूप म मनाए जाथे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म सरदार पटेल के फोटो म फूल माला अर्पित करिन। ए मौका म राज्यपाल ह अधिकारी अउ कर्मचारी मन ल राष्ट्र के एकता अउ अखंडता के संगे संग सुरक्षा ल शपथ देवा के शपथ देवाइन। अउ छत्तीसगढ़ राज्य के काली स्थापना दिवस हरय। काली छत्तीसगढ़ ल 23 बछर हो जही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दिन हे। राज्य स्थापना दिवस के मौका म काली रतिहा जम्मो जिला मुख्यालय अउ नवा रायपुर के सरकारी भवन मन म रोशनी करे जाही। ए तो रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।